ई चाला आयो, ए आयो, एंगन, निंगन तो बेटी एन हाथ धरआलेन, निंग्है एड़पा बली ता आलर, निंग्है पद्दा खोपा ता आलर, विश्वास मल नना लय, चाला नू, चाला नू मा कालोन बअनय, लेकिन चाला आयो, निंगन जैसे शक्ति और भक्ति मल्ला बअनय, लेकिन गुचाई बेटी, निंगन होआ लगेन, निंगन शक्ति और भक्ति निंग्है पूँप डहरे नू निंगन होआ लगेन, धरम डहरे एकसन रअदी बअदी, लेकिन गुचाई तो बाहरी ओथरा बाचा, एन तो बार बार लोटन किय्या नना लगेन, लेकिन दो तीन बार नंजन, और आयो बआली मल्ला अक्कुन मा कालोय, निंगन तो मइय्याँ ती किय्या एत्ताबओर और अरगोर बाचा और एंगन मानिम आयो जबरदस्ती एन एंग्है पद्दा खोपा नू आयो बाबा रअनर आरन एन्देरगे मा होदी आयो? मल्ला बेटी, आर तो डरनय और मल्ला मल्ला बआ लगनय, निंग्है पद्दा खोपा ता आलर से ले निंगन तो हिम्मत और पावर चिआ लगेन। नीन एन्देरगे डरदी बेटी, नीन एन्देरगे किर्दी बाचा, और एंगन तिरतिरा के बहरी ओथरचा, और एंगन तीन टिपा अंगना नू तीन टिपा अमचूर ताचा, और एंगन बहरी ओथरा, और एन बहरी ओथरंचा, और एंगन बआली कि एका डहरे नू कालोय बेटी, बाचा अयंग चाला, और एरा बेटी, चार गो तो डहरे एथराली, बआली आयो, और आयो बाचा, एका डहरे नू कालोय, बआली तो एन एन्देर डहरे नू कालोन आयो, एंगा गे तो इन्द्रिम भी मा एथराली, एरा बेटी, एका सुन्दर धरम ही डहरे एथराली, बाचा, और धरम ही डहरे नू एका सुन्दर निंगन होआलेन बेटी, पूँप पूँप, पूँप पूँप धरम ही डहरे बिल्ली बिल्ली होआ लगेन, नीन एन्देरगे डरदी बेटी, अमके दबआय बेटी, निंग्है गे हिम्मत और पावर एन चिआ लगेन, नीन धरम बाबासिन एका बेसे खड़ा मा नन्तोय, एन नन्तोन बेटी, निंग्है एड़पा बली नू, एन्देरगे निंग्है खद्द खर्रा, निंग्है आलस, मिजरुटी मा मनाली, बाचा, अयंग चाला बाचा, कि गुचाई, एका बेसे निंग्है धरम आगे मा बढ़ाली बअनय, लेकिन धरम ही विश्वास ननोर, तो धरम नम्है अयंग चाला हिके, मंदिर हेके, एंग्है पुरखा परिया ता मंदिर हेके, नम्है आलर मनवर खद्दर, लूर और बुद्धि मला बाचनय, लेकिन बरआय तो नीन खड़ा मनाय, एका सुन्दर नम्है मनवा खद्दर गे लूर ती, ज्ञान ती, आशीष और दुआ चिआ गे निंगन खड़ा नन्तालेन बेटी, एका दव डहरे नू नीन बरओय, आने लेखा निंग्है खद्द खर्रा पूँप पूँप धरम ही डहरे नू कालोर बरआय बेटी, और इज्जाय और खड़ा मनाय। इन्द्रिम बअर की एन आयो बाबारो इन्द्रम ही गलती मनो, अदिन नीन माफ ननके। जय चाला, जय धरम, जय धरम करम बाबा। हेलो, एन तो जादे मा बोले। उर्मी बात नू सुन्दर मंजा, तो एंगन एड्डर, हुरमी गुसन झंडा गाड़े गे एड्डर, चइल बरदानेन, बहुत सुन्दर से झंडा कटकन। तब इदी ते और बढ़िया और हुरमी चीज बढ़िया सुन्दर से मनन नेकान, बहुत खुशी ही बात हिके, बहुत सुन्दर मंजा केरा। इदी ती बग्गे बोलन बोले है सास भी तनी अटकाई काली, आगे अतरे बोला के नंतना नादा। हेलो, हेलो। अक्कुन, अक्कुन मइय्याँ इतना सुन्दर बाचा, ई बग्गे नू होरमारिन बुझना समझना चाही। और एन्ने तुछ मांगदम, आर भी इदिन मेना की इदिन सिखरआ, आगे बढ़रआ, कितना सुन्दर लग्गी अक्कुन। एन्ने कभी कभी लग्गी कि ई भी कंसन एन्ने मा मना चाही बअदम, लेकिन बआ लगी आदमी मागे भी पूरा भरोसा लग्गा लगी, विश्वास लग्गा लगी। आगे ना विश्वास ही डहरे नू चलना चाही। निमा गे कसे दव लग्गा लगी, मा लग्गा लगी, लेकिन अक्कुन खुद बआ लगी मइय्याँ, अदिन नीम समझरआ अदिन। आगे ना बहुत अच्छा बाचा मइय्याँ, अदी कत्थन नाम आगे लेके चलोत, और इदी ही बातन होरमर उइयोत। जय धर्म। पूरी बात उनके बात चली। तो मइय्याँ ही बअना रई तो ठीक रई, होरमारी प्रधान पुजारी इनका बरचकम बढ़िया से पूजा ध्यान नंजकम बढ़िया रई, इन्हीं होरमा के ठीक रई, ये बात है। जय पहान बाबा। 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 पहान। पहान मन्ना ची, तो पहान बाबा गही अगुवाई नू ओन्टा होरमर नीम उपास रअर, ओन्टा भजन पाड़ोर, अदी के बाद में एका ख़द्दर के डांस, डांस मनो, है ना? तो जय चाला।